लड़ाई होत केवल काय की, अनिल भाई, हैंसा बांटते जो। देखो, जे हमसे लड़ रहे कि तुम नियारे हो जाओ, लेकिन हम जा कह रहे कि अब नियारो नहीं होने पर। जे माने बे बोलो। लेकिन आ रहा, अब हमें इतना कैसे लग रहा? बताओ काय को? सुनो। हाँ। सो आ जाइए भाई बंटवा दे जा बकरी ते। आ जाई कैसे बंट जे? तुम बताओ, नहीं बंट सकत। ऐसी तुमने कह दिया अनिल के नहीं बंटत। न्यारो होने तो होने का मतलब? सो आ जाइए भाई बंटवा दे जा बकरी ते। और नहीं तर मायके पहुंचाया मोय ठठरी ते। आ जाइए भाई बंटवा दे जा बकरी ते। नहीं तर मायके पहुंचाया मोय ठठरी ते। ठीक है, देख कह रही कि आ जाइए भाई बंटवा दे जा बकरी ते, और नहीं तर मायके पहुंचाया मोय ठठरी ते। तो ऐसे बोल रहे तुम्हें। हम बहुत दिन से कह रहे हैं अच्छे अच्छे के नहीं आ रहे हो। तो ऐसे हैंसा बंट जे जा बताओ, जिस हिसाब से तुम बोल रहे। बहुत दिन से कह रहे हैं अच्छे अच्छे से। लेकिन सुनो, जब सूधी हो गई कैसे खीनिया से टेढ़ी करना पड़ा। अरे टेढ़ी तो करनी है, उन्होंने कहा हमारी सुनो। सुना। और समझ न गोरी मोखो मूरा ककरी ते। मूरा जाना? अरे समझ न गोरी मोखो मूरा ककरी ते, और गोड़े लेहों काट जो बांधे ठठरी ते। जी में मिल के रह रहे सो नहीं हो खवाओ का फिर जो गोड़े। अरे गोड़े काटे जा कछु काटे निकट, अबे बकरी नहीं बटने, बकरी ऐसी नहीं बटत। काय भोली बट जात? नहीं बट सकत। बकरी तो बट के रहे। अच्छा। समझ ना गोरी मोखो मूरा ककरी ते, गोड़े लेहों काट जो बांधे ठठरी ते। अगर तुम बकरी नहीं बांट रहे तो सुनो। हाँ। हमें तो ठठरी बांधने हैं सात पैरी की। क्या हो? अबे तो तुम्हारी अब नहीं बचा। फाइनल। समझाओ इनके लाने के ऐसे कैसे बकरी बटे। जब हम कह रहे तो समझ लो कि वे और भी या कह रही हैं हमारे पक्ष में, तो बकरी बट के रुके। तो तुम्हें उनसे बांटने के हमसे? तुमसे, वे हमारे पक्ष में बोले। तुम्हारे पक्ष में बोले? हाँ। लेकिन हमारे पक्ष में जो बोले, देखो, जो हल्ला, नहीं बटेगी बकरी। काय? हमें तो ठठरी बांधने हैं सात पैरी की। अच्छा। ओ चेचे ना सुन पे हो राजा जेठ बैरी की। का जो जेठ है तो वहाँ? हकदार आए घर को। अच्छा, जो जेठ है? हाँ। तो जो पूछ रहा है क्या वो? तो हमें तो ठठरी बांधने हैं सात पैरी की। चेचे ना सुन पे हो राजा जेठ बैरी की। काय? और जो जेठ की महारानी घरे है। हाँ। जितनी राड़ रत है वो पे भकरी सी। सुनिए, वा नहीं रह पाए। हम तुम्हारे जेठ से कह दें तो वो समझा दें, लेकिन वो लड़ाई तो होने लगे। तुम्हारे पक्ष में बोलत। ओइनो लगो ना, बकरी को क्या मार? नहीं, जा गलत बात है। ब्याह तुम्हारे संगे हो। हमारे संगे भओ तो हम जाके बकरी पटे, लेकिन समय पे पटे। हैं? मोसे जितनी राड़ रत है बकरी से, बकरी से, नहीं तर मायके पहुंचाया बकरी से। आ जाइए अब्बई बंटवा देना बकरी से, नहीं तर मायके पहुंचाया बकरी से। ये कह रही के ठठरी मोय बांधने हैं सात पैरी की। ऐसे बट जा बकरी से। बांटे के तुम्हारे बाप बांटे। जय होए। हाँ। बाप नहीं बांटे कहूँ। नहीं बांटे कहूँ। बाप कहाँ बांटे? बाप की जायदाद है, अपनी क्या लगी में? बाप की जायदाद तो बाप को लड़का। तो बाप को लड़का आए तो लड़का हो लुगाई राखने आए तो जायदाद बांट। तो लड़का हो लुगाई राखने आए तो वो कछु करे। लेकिन जायदाद बट के रुके आज। लेकिन देखो, तुम्हें हम एक बात समझाएं। हाँ, समझाओ। अरे तोय पतो है मैंने मार लो सेलई। देखो, देखो, मान जाओ। नहीं। बाप मताई की हम पे इतनी मार पड़ी कि अब नहीं तो मैं न्यारा हूँ। तुम कहने के न्यारे हो जाओ तुम। अरे तोय पतो है मैंने मार लो सेलई। और बाप और मताई से सौदार लो केलई। सौदा केलई के बांट दे मताई, वह माने नहीं। तो मताई से कहो तो वहाँ पे नहीं, लेकिन हम नहीं कहें मताई से। अरे, ने के कही है के कर दे हिस्सा बांट मतारी तकरी ते। मताई से कही के जो देख ले जो कितो ड्रामा हो रहो। के कर दे हिस्सा बांट मतारी तकरी ते। सो गोड़ लेहों काट जो बांधे ठठरी ते। अगर तुम नहीं बांट रहे तो सुनो। हाँ। मायके से बुलवा लाए मैंने चार छह गुंडा। अरे, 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 अब नहीं बचे। जैसे दे आने लो, जैसे जे हाथ हला रहे। बताओ, ये गुंडा है तो ना बुलवाए। और का? तब हिस्सा बांट दिया काय भी? हिस्सा बांटे के भी लट्ठन के भर बंटवाए। का भज्जा हुआ, बचाओ के नहीं हमारे राना। अरे अनिल, तुम सुनो। बचाओ, तुम्हें हमारी बगल राने जो ऐसो हलाए। हैं? बस, तुम केवल ऐसे बताओ तो जब फिर तो हिस्सा बटे नहीं। बजाओ तालियां, बजाओ अपने। मायके से बुलवा लाए मैंने चार छह गुंडा। ओ परमानंद तुम में घल्ले हैं चूल से मुंडा। अरे, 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 तेरे चूल नहीं हो तो मुंडा देवे हमारे लाने। चूल को सही घर भर को मारे में जुतियाई करे। अच्छा। हाँ। नहीं। चूल। लेकिन चूल मतलब पूरो परिवार। चूल से न्योत नहीं हमारे लाने, मालवे के लाने के जो हिस्सा नहीं बांटन दे रहो। मायके से बुलवा ले मैंने चार छह गुंडा, और परमानंद में घल्ले हैं चूल से मुंडा। अच्छा। हाँ। और सारे घर की बंटवा देऊं मैं चटनी सी, चटनी सी। रुको, बाबा चटनी कौन हो खुआए, हम तुम करवा देओ जब। बा चटनी तुम अधमरे हो जाओ, सुबह तुम ही हो खुआए। अधमरे हो जाओ, तुम्हें खुआए। तबे। सारे घर की बंटवा देऊं मैं चटनी सी, वो नहीं हो पाए। चटनी सी, चटनी सी, नहीं तर मायके पहुंचाया वो चटनी से। नहीं तर मायके पहुंचाया वो चटनी से। लेकिन सुनो, तुम तो सोच ले कि हम घर को चटनी करवा दें, लेकिन हिस्सा बांट के रहें, लेकिन हम जाके कि हिस्सा नहीं बटन दें। हिस्सा बटे। ता तुम्हारो जेठ कबे चाहे को कबे, लेकिन हिस्सा नहीं बटे। नहीं बटे, देखो। हिस्सा नहीं बटे, तुम्हारी एक और काट डाले। सुन ली। सुनो, लेकिन बात हकीकत जा है, जेठानी नइयाँ बुराई, केवल देवरानी है, केवल पूरा बवाल फैला रही जा। जे कह रहे कि न्यारो करो, नहीं से के करो कछु ना होत फदारन, के करो कछु ना होत राण ते मत गई पड़ियासी। अब बे पड़ियासी हम ई से मत गए, काहे के तुम्हारे घर में सुख है, सो हमारा बाप खुद धर जात पूरा टिका के, कि हमारी बिटिया साल भर खाए आराम से। बे काहे के लाने हिस्सा बंटवाऊं? हिस्सा बंटवा का हमारा बाप जिंदगी भर धरत रहे का, वो बाके भी लड़का है। काहे अब तुम्हारा बाप तो मोड़ी भेद तक तो खाबे ही दे सकत का। नहीं, जिंदगी भर नहीं। आजकल जा बताओ, बिटिया जब पराए घर की हो जात, तो का बाप मतई जिंदगी भर धरत, जा बताओ, थोड़ा बहुत मदद कर सकत। हाँ? के करो कछु ना। के करो कछु ना होत राण ते मत गई पड़ियासी। और न्याव की जड़ ते फदालन फुटक न हड़ियासी। राम जी ऐसी हड़िया फुटकत, ऐसी फुटकत ही रहत तुम यार। हाँ, क्या बात। देखो। के करो कछु ना होत राण ते मत गई पड़ियासी, और न्याव की जड़ ते फदालन फुटक न हड़ियासी। और तन तन पे ज्यादा इते बमकरी ते। तन तन पे ज्यादा इते बमकरी ते, नहीं कोड़े लेहूं काट जो बांधे ठठरी ते। हाँ। समझ न गोरी मोखा, मोरा ककरे ते।